तरिहा रे नाना मोर नाना सुवाना ओ राम राख ले, राम राख ले ओ बिंदावन के सुवाना राम राख ले। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा म हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर जेन नंदावत हे, ओ जिनिस ला आप मन के बीच म परोसे के उदिम करथंव। त संगवारी हो, इही बीच में आज हमर जेन खास पहुना हे, ओखर से संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर नंदावत हे, ओखर बारे म चर्चा करबो। त ओखर से पहिली संगवारी हो, आप मन ला मैं मिला देथंव हमर खास पहुना मन से। त दाई, आप मन के का नाम हे अउ कोन गांव के दाई आप मन ह? हम पेड़ी तरई के आन, मोर सादर नाम हे। मैं पेड़ी तरई के हूँ। मोर परदेसनी नाम हे। मैं हा जात के निषाद हूँ। संगवारी हो, बड़ सुग्घर से हमर जेन पहुना हे, हमर दाई मन ह बड़ सुग्घर अपन परिचय दिस हे। अउ संगवारी हो, एमन पेड़ी तरई बेमेतरा जिला के हरय। अउ एखर से आज संगवारी हो, आज जेन हमर विषय लेके आए हन, ओखर बारे म सुग्घर गोठ बात करबो। संगवारी हो, आज के जेन विषय हे, पहिली के जेन पहनावा रहिस हे, मतलब कहे जाए कि हाथ वाथ में पहिनाए, गला वाला में पहिनाए, त इही विषय लेके संगवारी हो, आप मन के बीच में आए हंव। अउ आप मन ला मैं दिखाना चाहत हंव संगवारी हो कि पहिली के जेन पहनावा रहिस हे, ओखर बारे म आज चर्चा करबो, गोठ बात करबो, काबर कि अभी के जेन वर्तमान समय म संगवारी हो, ये सब जिनिस ह नंदावत जात हे। अभी नया नया जेन तरीका आवत हे, ओखर से हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर हे अउ जेन आभूषण हे पहिने के, वो सब जिनिस नंदावत जात हे। त आवा संगवारी हो, आप मन ला मैं वो जिनिस ला देखाहूँ अउ आज के हमर जेन पहुना हे, दाई मन हे, ओखर से सुंदर गोठ बात करबो। त दाई हो, आप मन बताओ कि एला का कहिथे दाई? एला रुपया कहिथे। एला रुपया कहिथे। हमर सास ससुर मन ह हमर मन बर चढ़ाव लेगे रहिस हे। त संगवारी हो, आप मन देख सकथव कि एला रुपया कहिथे। त एला कइसे टाइप पहिनत रहे दाई तुमन ह? हमन एला अइसे पहिनत रहे, गोड़ मा अइसे। देख सकथव संगवारी हो, कइसे पहिन के भी देखावत हमर दाई मन ह, बढ़िया। अइसे। त ओला रुपया कहिथे। हाँ, रुपया। त संगवारी हो, आप मन देख सकथव, दाई भी बढ़िया चुकचुक ले पहिने हे, बड़ सुग्घर लगत हे, ओला रुपया कहिथे संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन के बीच म बढ़िया बढ़िया अभी हमार जेन अइसने पहिने के जिनिस हे संगवारी हो, अभी के नया नया फैशन जमाना आ गे संगवारी हो, ये हमार छत्तीसगढ़ के धरोहर, संस्कृति धरोहर मन ह, ये सब नंदावत जात हे। त संगवारी हो, इही बीच म अभी अउ लेके आहन दाई, एला का कहिथे दाई? एला पहुंची कहिथे। पहुंची। हाँ। हाथ म पहिरथे। हाथ में पहिनथे। बर बिहाव होथे त हमर ससुर मन चढ़ाव लानथे। चढ़ाव लाए। त संगवारी हो, आप मन देख सकथव, एला पहुंची करके बोलथे हमन ह। अउ साथ म आप मन देख सकथव संगवारी हो, महतारी भी पहिने हे, बढ़िया बताइस ओखर बारे म। हमर जेन पहुना मन हे, बढ़िया सुग्घर जेन पहनावा हे पहिली के समय के, ओला दाई मन सरेख के रखे, आप मन देख सकथव सुग्घर पहिने हे। अउ एखर से पहिली संगवारी हो, आप मन के बीच म बचे हमर जिनिस, ओ जिनिस के बारे म सुग्घर गोठ बात करबो। ओखर से पहिली दाई मन से आवाज से आज गाना सुनबो। त दाई, आप मन कोन सा गाना गाहू? सुआ गीत गाथन। त बिल्कुल दाई, आप मन से मैं कहना चाहत हूँ कि आप मन ह हमार जम्मो संगवारी जेन देखत हे, हमार संगवारी मन ह हमार चैनल ला, ओला बिल्कुल आप मन ह सुआ गीत ला बिल्कुल आप मन ह हमार संगवारी मन ला सुनावा। ठीक। तरिहा रे नाना मोर नाना सुवाना ओ राम राख ले। तरिहा रे नाना मोर नाना सुवाना ओ राम राख ले, राम राख ले ओ बिंदावन के सुवाना राम राख ले, राम राख ले ओ बिंदावन के सुवाना राम राख ले। तरिहा रे नाना मोर नाना सुवाना ओ राम राख ले। तरिहा रे नाना मोर नाना सुवाना ओ राम राख ले, राम राख ले ओ बिंदावन के सुवाना राम राख ले, राम राख ले ओ बिंदावन के सुवाना राम राख ले। बीचे आंगन मा मोर तुलसी के बिरवा ओ राम राख ले, बीचे आंगन मा मोर तुलसी के बिरवा ओ राम राख ले, राम राख ले ओ बिंदावन के सुवाना राम राख ले, राम राख ले ओ बिंदावन के सुवाना राम राख ले। निस दीना बहिनी तैं दिया जलइबे ओ राम आहे, निस दीना बहिनी तैं दिया जलइबे ओ राम आहे, राम आहे ओ बिंदावन के सुवाना राम आहे, राम आहे ओ बिंदावन के सुवाना राम आहे। तरिहा रे नाना मोर नाना सुवाना ओ राम राख ले, राम राख ले वो वृंदावन के सुहाना, राम राख ले। राम राख ले वो वृंदावन के सुहाना, राम राख ले। गीत के इसने अलवा जलवा गाथन हमन सुआ गीत। हाँ, हाँ। संगवारी हो, बढ़िया सुग्घर दाई मन हा सुग्घर गोठ अउ सुग्घर स्वर के साथ में संगवारी हो, हमार जम्मो झन के बीच में संगवारी हो, दाई मन बढ़िया सुग्घर सुआ गीत ला आप मन के बीच में रखिस हे अउ बढ़िया ढंग से दाई मन हा गाना ला सुनाइस हे। त संगवारी हो, आप मन बिल्कुल वीडियो के अंत देखत रहो, जेकर से आप मन ला बढ़िया बढ़िया आप मन ला जानकारी मिलही। त संगवारी हो, बढ़िया सुग्घर दाई मन हा बढ़िया सुआ गीत ला सुनाइस हे। त संगवारी हो, ये दे दाई के हाथ में रहिस हे, आप मन देख सकथो संगवारी हो। दाई, एला का कहिथे दाई? एला ककनी कहिथे। संगवारी हो, आप मन देख सकथो, एला ककनी कहिथे। अउ अभी के समय म संगवारी हो, एहा नंदा गे हे। अउ कुछ कुछ सियान मन ह एला अभी भी बउरथे, जइसे कि दाई मन ह सरेख के रखे हे। जेन नइ जानय, तेन ह ऐंठी भी कहि देथे, अउ एला ककनी घला कहि देथे, दोनों चीज कहि देथे। ये जिनिस मन ह अभी के समय म नंदा गे हे, जइसे कि आज के हमर जेन पहुना हे, हमर दाई मन हे, जेन ये जिनिस ला सरेख के रखे हे। त संगवारी हो, आप मन से मैं बार बार कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय मत देवा। त दाई, एखर अलावा अउ का का पहिनावत रहिस हे पहिली के समय में? एकर अलावा सूता, टोड़ा, करधन, बिछिया, पैरी, ये सब पूरा पहिली जमाना के हरे। त अभी तुहार मन के पास में नहीं हे? अब हमर मन में नंदाय गे घला, मतलब का हे, अब पहिली पहिनत ओढ़त रहेन, का हे, पैसा कौड़ी नहीं हे, त अब नहीं ले सके हन अभी हमन ह। मतलब पहिली के समय मतलब चांदी के ज्यादा मिले, नहीं? हाँ। अउ अब डालडा आगे, अउ आगू सब सगा पहुना मन ससुराल ले, नाना ले गए, बर बिहाव करय त चांदी। लेकिन बहिनी मन ला कहत हन, सब मस्त एकर इस्तेमाल करय, सब देखइया बहिनी मन ला कहत हन, मतलब ये हमर पहिली पहचान हे, मस्त अपन लेवय, पहिनय। त पहिली मतलब एला पूरा सवांगा के साथ पहिन के, जइसे कि तुमन मइके जात रहे हो, अउ कोनो डहर गाँव जात रहे हो, त पूरा पहिन के जावा एला? हाँ, जावत रहे, हाँ, पहिन के। संगवारी हो, दाई मन ह सुग्घर गोठ बात बताइस हे कि मतलब पहिली के समय म संगवारी हो, ये जेन सवांगा आप मन देख सकत हो, दाई मन पहिने हे, वो सवांगा ला जइसे कि कोनो डहर गाँव गौतई जाए, त एला सब ला पहिन के जात रहिस हे। बढ़िया ढंग से अच्छा लगत हे। जइसे कि दाई बतावत हे। बढ़िया, इसने पहुंची, पहिना, छोड़ा मत, हमर पहिली हरे पहचान। हाँ। संगवारी हो, बढ़िया सुग्घर दाई मन ह बढ़िया बात ला बताइस हे। हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर नंदावत हे, ओकर बारे म सुग्घर गोठ बात करेन। दाई, आप मन ह जइसे कि अभी के जेन लइका हे, वो लइका मन ला ये जेन पहिनावा हे, अभी नंदावत हे, त आप मन का संदेश देना चाहत हव? आप मन बिल्कुल हमर देखइया जम्मो संगवारी मन ला आप मन संदेश देवा। हमर मन के कहना हे, मतलब पहिली के हमर पुरखा जेन चलावत हे, तइसने ला मस्त आपके बहू बेटी मन घला मस्त पहिरय, चलावय, ये निशानी झन मिटय, ते हमर छत्तीसगढ़ के ये पहचान ह रहेच रहय। अउ ये दे हमर पहिली के पहुंची हे, ऐंठी हे, एमन ला मस्त पहिनत रहय। अउ हमर एहा पहिली जमाना के हमर छत्तीसगढ़ के पूरा पहचान हे। पहचान। संगवारी हो, बढ़िया ढंग से आज के जेन हमर पहुना हे, दाई मन ह आज पेड़ीतराई आए हन, बढ़िया सुग्घर से गोठ बात करत हे। अउ आपो मन ला संगवारी हो, आज के जेन युवा पीढ़ी हे, ओमन ला बड़ सुग्घर संदेश देवत हे। ओमन ला कहत हे कि आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत देवव। जइसे कि एमन सरेख के रखे, उसने आपो मन ला सरेखे ल कहत हे। त संगवारी हो, आप मन ला मैं बार बार कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत दव। अउ संगवारी हो, ओखर से पहले आप मन ला कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल ला आप मन लाइक करव, शेयर करव, अउ साथ म संगवारी हो, आप मन घंटी के बटन ला बिल्कुल दबावव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो सबसे पहले देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।